भौजी अउ नानकुन नोनी होहे ते बने हे गा? का बतावंव, एदे अस्पताल कोती ले आत हंव। हमर नोनी ला झन पूछ, फुल चंगा। गोड़ हाथ ला हला हला के बिकट खेलथे, माँ कसम, क्रिकेटर बनही तइसे लागथे। अउ सुनती माँ, ए दरी छट्ठी ला अमेरिका म करवाबो कहत हा काय? नहीं वो, कोरोना काल म कहाँ ददा आन देस म जात रबे। गाँव घर म बढ़िया करवाना हे सुभित्ता, जाने। त गाँव घर म बनेच खर्चा हो जाही निपोर। कहाँ खर्चा जी? 200 के दारू, 300 के मुर्गा, होगे, निपट गे छट्ठी, अउ का। दे बहू पिला भारी पड़वा दिखत हे। हमर इहाँ फूफू सास के बेटी ल बिहाबे का बता? रहा ना, आगू सकल सूरत त देखे ल लागही। दिग्गर इहाँ छट्ठी म ले लानबे। भा जइस साले ल उहें निपटा दिहां। वाह रे साले गिधवा आँखी के। के खड़े खेत पास बांटा म, तेला बता तो। खेत खार तो नइये वो। त बुला जते हे शादी बर बिहा ला। देख रे छेछन खोदली, शादी तो दू तीन ठी होगे मोर। हर साल नवा पटाथंव, शादी करथंव। अउ लइका तो हर गली मोहल्ला म पाबे मोर। कइसे रे? हमर भैया इहाँ नोनी होहे, तेकर पाय के 2 किलो खड़ी मुर्गा कटवाहां कहत हे, है नहीं? 2 किलो कहाँ पुरही रे? त तहीं बता फेर ओइसना म। का कथे, नइ पुरही त फेर जादा लेगबोन भाई। ये रहा ना बाबू रे, अभी पइसा के बड़ समस्या हे यार गौकिन। कतको पइसा बचाहां कहिबे तभो ले नहीं नहीं म ना 30-40 हजार कहूँ नइ गे भाई। छट्ठी ल बने महीना भर म करवा डरबे, नहीं त गाँव के सरपंच साला डांड ले लिही। हो, करवाए बर लागही जानत हंव गा, फेर खर्चा के मारे साला छाती फाटत हे। काय खर्चा? आजे 200 रुपया के छेवारी दवई लेगे हंव तोर भौजी बर। का होगे रे? कांव कांव करत हस? चुप रे तेहा। कहित नइ करे हंव, जबरान लागत हस। तोला चुप कहेंव ना। छोड़ मोला, छोड़, लाग झन। लागबेच करिहंव, लागबेच करिहंव, काय करबे बता? अइसे तोर अंगठी ल धर के मोर छेछन ल खोदल दिहां। कट कट ले चाब दहंव टूरा, अइसना करबे त। मोला चाब के अपने रो मरा टूरी भकली गतर के, छोड़ मोला। एक घाव चाबिहां, तोर पूपू पिए के जगह ला। ये दाई, ये दाई, ये दाई, छोड़, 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 अति गुदगुदी लागत रे, छोड़, छोड़। एती देख मोर कोती ला। का सोना गड़े हे तोर मुंह म? टार दो ती। एती देख ना रे। जात हन भैया, मोटू पतलू देखबो। रुक नहीं तो पीठे के चाबिहां। ए दाई वो, देख तो ये टूरी ला हाय ला हाय करत हे, लेगा भाई एला।